ई का है बेटा जानत रहो? पापा इ त अनार ह। अरे बेटा ई अनार ना ह, ई विधानसभा चुनाव के टिकट ह। बे पापा इ त अनार ह। अनार ना ह बेटा, सुनो। विधानसभा के टिकट, विधानसभा के जौन टिकट बा उ अनार हो गइल बा। विधानसभा के टिकट अनार हो गइल बा। एगो के पीछे कितना लोग बीमार हो गइल बा। विधानसभा के टिकट अनार हो गइल बा आ एगो के पीछे कितना लोग बीमार हो गइल बा। आ जेकरा पास रुपया बा, जेकरा पास रुपया बा उ अधिका जोर लगा रहल बा। जेकरा पास रुपया बा उ अधिका जोर लगा रहल बा। आ कोई दिल्ली त कोई पटना जाके, कोई दिल्ली त कोई पटना जाके पैरवी लगा रहल बा। कोई दिल्ली त कोई पटना जाके पैरवी लगा रहल बा। आ जेकरा मिल जाई, जेकरा मिल जाई समझ उ गंगा नहा आई। जेकरा मिल जाई समझ उ गंगा नहा आई। आ अगर गलती से जीत गई, अगर गलती से चुनाव जीत गई त 4.5 बरिस ले ना भेटाई। 4.5 बरिस ले ना भेटाई। आ जे काल तक देख के चिन्हत ना रहे, जे काल तक देख के चिन्हत ना रहे, चुनाव आवते जनता के मददगार हो गइल बा। चुनाव आवते जनता के मददगार हो गइल बा। आ एगो अनार खातिर, एगो अनार खातिर कितना लोग बीमार हो गइल बा। एगो अनार खातिर कितना लोग बीमार हो गइल बा, बुझल?